સુરતમાં ચોરીના આઠ વાહનો સાથે બે શખ્સોની ધરપકડ કરવામાં આવી છે અલગ અલગ રાજ્યોના વાહનો વહેંચી મારવાનું કુંભાળ ઝડપાયું છે કાનુ કામળીયા અને અંકુર વાટેલિયાની ધરપકડ કરવામાં આવી છે આરોપીઓ પાસેથી ચોરીના વાહનો જપ્ત રૂપિયા બે પોઈન્ટ છ લાખથી વધુનો મુદ્દામાલ જપ્ત કરવામાં આવ્યો આરોપીઓ વાહનો ચોરી કરી અન્ય રાજ્યોમાં વેચી દેતા હતા રાજસ્થાન અને મધ્યપ્રદેશથી દસ વાહનો કબજે કર્યા છે તો વરાછાના સાત અને અશ્વિની કુમાર પોલીસ સ્ટેશનનો એક ગુનો ઉકેલાયો છે સમગ્ર મામલે वधु तपास वराछा पुलिस से हाथ धरी छे वराछा पुलिस स्टेशन के डी और वराछा पीआई को एक बात से मिली थी कि एक जो बाइक चोरी करने का गैंग है ये वराछा के अलग अलग विस्तार में जाके वहां से बाइक चोरी करता है इस बात में के आधार पर और सीसीटीवी और टेक्निकल और ह्यूमन इंटेलिजेंस के आधार पर हमने कंटिन्यूस इसमें मॉनिटरिंग की अलग अलग टीम बना के और टोटल आठ बाइक्स रिकवर हुए जिनकी टोटल मुद्दा माल की वैल्यू दो लाख छ हजार रुपए है ये आरोपी का नाम है कानू भाई कामलिया जो कि भावनगर जिले का रहने वाला है और दूसरे आरोपी का नाम है अंकुर वटालिया जो कि भावनगर जिले का ही रहने वाला है पहले भी हमने जोन वन में अलग अलग टीम्स बना के अलग अलग पुलिस स्टेशन से टीम्स को राजस्थान और मध्य प्रदेश भेजा था जिसमें तो टोटल दस बाइक्स हमने रिकवर की थी और ये एक स्पेशल ड्राइव की तरह हम टू व्हीलर्स की तरफ हम ध्यान दे रहे हैं